माफ कर देता हूं। अब ये जो दुआ मैंने आपको पढ़ाई है, अस्तगफिरुल्लाह, आप जरा पढ़ के दिखाएं। अस्तगफिरुल्लाह बड़ी आसान है। अस्तगफिरुल्लाह अल्लज़ी ला इलाहा इल्ला हु अल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैह। शब बरात ये दुआ ज्यादा पढ़े, शब बरात की रात दुआ ये ज्यादा पढ़े। अब ये बात जेहन में रख लें, हमारे यहां बहुत बड़ी गलत फहमियां, जब बंदे की वफात होती, वफात तो जान निकलते निकलते यहां आती है, इस जगह पे। इस जगह को कहते हैं गरगरा, गैन रे हे, गरगरा। आखिरी झटका गले का लगता। अब आप देखिए उस बेचारे को होश कोई नहीं, जान इसकी यहां पंछी। इब्लीस ने अल्लाह पाक से अर्ज किया, बारी ताला तेरे बंदे मैं बर्बाद करूंगा। अल्लाह पाक ने फरमाया, तू अगर मेरे बंदे बर्बाद करेगा तो वो जब तक माफी मुझसे मांगते रहेंगे मैं उनको माफ करता चला जाऊंगा। उस पर इब्लीस ने कहा, बारी ताला तू कितना उसको बचाएगा, मरने के वक्त भी मैं उसको पकड़ लूंगा, छोड़ूंगा नहीं। अल्लाह ने फरमाया, तू क्या करेगा? उस इब्लीस ने कहा, बारी ताला मुझे तेरी इज्जत की कसम, तेरे जलाल की कसम, तेरी किबरियाई की कसम और तेरी अजमत की कसम, मरते हुए मैं उसको बेईमान करने की कोशिश करूंगा, मरते हुए। इसलिए मैं अक्सर कहा करता हूं कि कम अज कम अपनी मौत के लिए इस तरह का सामान बना लो। ये सारे बखेड़े आपकी आंख खुली है तब चलेंगे। आपके चेहरे की किसी ने तारीफ नहीं की, बस तो आपकी तारीफ करने से आपके अमल नहीं मिलेंगे। आप किसी को गाली देंगे, भट्टा ही बैठना अमल का, अमल बढ़ेंगे नहीं। आप किसी की चुगली, हमारे यहां मैसेज कभी फलां को गाली, वो यहूदी है, वो बेईमान है, वो फासिक है, जो मर्जी आप कह लें, खाना खराब आपका ही होना, किसी का नहीं होना। जब मौत आनी है, मौत का वक्त आना, आखिरी लम्हा एक झटका लगना, तो बोलिए जब आपकी वफात होनी, सारा जहान इकट्ठा कर दे, आपको मौत से कोई बचा नहीं सकता। आपने कल जाना था, खूबसूरत कपड़े पहन के जाना था, आईफोन हाथ में लेके जाना था, फंक्शन में जाना था, वो सारे का सारा लटका रह जाना। अब सारा फैसला आपके मौत के लम्हे पे होना कि अगर तो पढ़ते हुए आपको ईमान सलामती की नेमत मिल गई तो बेड़ा पार, और अगर रह गया सारी उम्र आपने अल्लाह नबी के काम ही नहीं किया, फिर आपका अपना अमल। ये जो हमारे यहाँ मिलाद होता है, ये क्यों होता है? ये इसलिए होता है कि आपकी मौत इस तरह आए कि सामने आमिना का लाल हो और जबान पर अल्लाह का कलाम हो। ये इसलिए बुलाते। मौत के वक्त जब इंसान की रूह निकलती, शैतान ने कहा कि यहां जब उसकी रूह आएगी ना, यहां मैं उस बंदे को बेईमान करने की कोशिश करूंगा। अल्लाह रब्बुल इज्जत ने फरमाया, व बेइज्जती व बेजलाली व बेकिबरियाई व बेअज़मती। अगर मेरा बंदा जब जान जहां आके फंस जाए और जुबान से अल्फाज उलझ जाएं और उलझे लफ्जों में भी मेरे हुजूर अगर वो कुछ का कुछ बोल जाए, तो मैं फरिश्तों को कहूंगा, फरिश्तों ये मत लिखना कि ये जुबान से क्या बक रहा है, ये लिख लो मेरे हुजूर मेरी रहमतों के सामने बैठकर ये मुझसे तौबा कर रहा। मैं उस बंदे को मरते हुए तेरे हाथ में जाने नहीं दूंगा। तौबा हमारे यहां पता क्या, तौबा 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 ना। तौबा की तारीफ सिंपल क्या है कि आपने अगर किसी के, हम अब आ रही है शब बारात, अब लाइन लग जानी, अगर मैंने आपके साथ कुछ किया हो मुझे माफ कर दो। इससे बिल माफ नहीं होते, इससे कर्जा माफ नहीं होता। ये ज़हन में रख ले, माफी के लिए ज़हन में रख ले, बंदे के हकूक नहीं माफ होते। अगर मुकदमा है और मुकदमा जायज है वो चलता रहे। माफी किस बात की कि आपने नमाज नहीं पढ़ी, आपने रोजा नहीं रखा, आपने हज नहीं किया, आपने ज़कात नहीं दी, इन आमाल में आप अल्लाह से माफी मांगेगा, वो मालिक वो माफ कर दे। अगर कत्ल किया, चोरी की, इसकी माफी अलग। बड़े बड़े औलिया इस पर वाकयात लिखे। अब आ रही है शब बारात, अब क्या होगा, एक रात पहले सैकड़ों मैसेज, अगर मैंने कुछ किया हो, बुरा किया हो तो आप मुझे माफ कर दो। और सच्ची पूछे,
حرکتیں اس قوم کی ایسی بن گئی ہیں نبی کے دین کا کوئی کام نہیں, سب کے آگے بیگم کو لگا, بس جو خرچہ کرنا بیگم پر کرنا, نبی کی محفل میں نہیں کرنا. معافی کس سے مانگتے ہیں؟ مجھ سے. قادری صاحب اگر میں نے برا کیا کیا حضور کی محفل میں بیگم نہیں آنے دینا. کئی بیٹیوں نے مجھے کہا جی ہمارے والد صاحب میلاد میں نہیں آنے دیتے. مجھ سے معافی کس بات کی؟ معافی رسول اللہ سے مانگو جن کے صدقے آپ کو یہ ساری عزتیں ملی, جن کا صدقہ آپ کھا کھا کے زندگی میں مومن ہوئے, صاحب ایمان ہوئے, موت کا وقت نہیں آیا, شب برات میں آپ کس بات کی معافی مانگتے ہیں؟ وہ معافی قیامت کے دن اللہ دے گا کہ میرے رسول کا حق تو نے کیوں کھایا تھا. وہ معافی الگ ہے. جو معافی آپ مانگتے ہیں وہ آپ کے اللہ کے ساتھ جو آپ نے اللہ کے حقوق پورے نہیں کیے. وہ معاف کرنے والا, وہ چاہے ابھی معاف کر دے, وہ اس کا حق ہے. اور معافی پر میں آپ کو یہ بات بتا دوں کہ آقا دو جہاں علیہ السلام نے فرمایا جو بندہ صرف اتنا کہہ دے استغفر اللہ, ابھی میں نے دعا پڑھائی ہے نا آپ کو, آپ نماز تسبیح شب برات میں ساری عورتیں کٹی ہو جاتی, نماز تسبیح پڑھاؤ جی. نماز تسبیح کا فائدہ سن لیں. نماز تسبیح کا سب سے بڑا فائدہ یہ ہے, آقا فرماتے ہیں کہ اللہ نے مجھے ایسی نماز عطا کی کہ اگر کوئی بندہ ہفتے میں ایک بار پڑھ لے, مہینے میں ایک بار پڑھ لے, یا سال میں ایک بار پڑھ لے, اللہ تعالیٰ اس نماز تسبیح کے صدقے اس کے اگلے پچھلے چھوٹے بڑے خفیہ اور ظاہری سارے کے سارے گناہوں کو معاف کر دیتا. نماز تسبیح. اور یہ نہیں ہے کہ صرف نماز تسبیح سے آپ کے گناہ معاف ہو جاتے, تیسرا کلمہ پڑھ لیں گناہ معاف ہو جاتے. یہ جو تسبیح ہے سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ, الحمدللہ الحمدللہ الحمدللہ, اس سے بھی گناہ معاف ہو جاتے. بخاری شریف میں ایک دعا آتی, لا الہ الا اللہ وحدہ لا شریک لہ لہ الملک و لہ الحمد یحیی و یمیت وہو حی لا یموت بیدہ الخیر وہو علی کل شیء قدیر. میرے آقا نے فرمایا اگر میرا امتی صرف فرض نمازوں کے بعد یہ دعا پڑھ لے, کس نماز کے بعد؟ فرض نماز کے بعد, اللہ پاک اس کے سمندر کی جھاگ سے بھی زیادہ گناہ ہوں گے معاف کر دے گا.